Ka Harijan Panchayat Committee lyngba u Secretary u Gurjit Singh, ha ka 12 tarik u Lber 2024, ka la phah jingthoh sha u Myntri uba dei khmih ïa ka tnat kam pohïing ka sorkar India u Amit Shah, ryngkat ka jingkyntu ïa ka sorkar India ba kan tuklar lem halor ka jingjia bthei bom IED ha ka miet jong ka 9 tarik u Lber 2024, ha jaka ïeng bus syndicate ha Them Ïew Mawlong. Ka shithi ka la kdew ba ka jingbthei utei u bom IED ka la pynsyier shikatdei eh ïa ki briew ha katei ka jaka bad bynrap. Ban nalor ka jingpait jingpra ki ïit jong ki longïing ha katei ka jaka, sa u Lakhan Singh u nongïalehkai cricket ba mih khmat ïa ka jylla uba shong ba sah ha katei ka jaka ruh u la mynsaw. Da kaba pynpaw ba naduh ba jia ka jingjia ïakynad ha u snem 2018, ki briew kiba shong ha katei ka jaka ki shah byrngem ha ki kynhun riewlum bapher bapher lyngba ki lad pathai khubor. U la ong ba bunsien ka ju jia ka jingshah ktah kti ki jaitbynriew Harijan ha katei ka jaka. U la ong ba ka mukotduma halor ka hok ki jaitbynriew Harijan kiba sah ha kane ka jaka ka dang sah ha ïing kashari hapdeng ka jingïaid shakhmat ka jingïakren bad ka sorkar jylla bad ka Harijan Panchayat Committee ban poi sha ka jingïasngewthuh jingmut. U la kynnoh ruh ba wat u Myntri Rangbah ka jylla u Conrad K Sangma bad kiwei ruh na ka sorkar kim shym pynpaw ka jingpynrem ïa kane ka jingjia bad kim wan mih satia sha katei ka jaka. जब राजू को अपने महीने के राशन का चावल मिला, तो उसने देखा कि कुछ चावल के दाने बाकी दानों से अलग लग रहे थे। राजू को कुछ ठीक नहीं लगा। उसने इस बारे में अपने दोस्त देव से बात की। देव, मैंने इस बार फोर्टिफाइड चावल लिया था, जिसमें सूक्ष्म पोषक तत्व मिले हुए हैं, पर मुझे इसमें प्लास्टिक जैसा कुछ दिखाई दे रहा है। मैंने भी सुना है कि आजकल प्लास्टिक के चावल आम चावल में मिलाकर बेचे जा रहे हैं। इसके बारे में मैंने एक वीडियो भी देखा है, जिसमें उन्होंने चावल से बॉल बना दी थी। क्या ये सच है? अब हम इस चावल का क्या करें? राजू, आज पड़ोस में हमारे एरिया के food safety officer आए हुए हैं, चलो उनसे ही पूछते हैं। राजू और देव ने अपने एरिया के food safety officer से मिलकर इस बारे में बात की। सर, देखिए, इस फोर्टिफाइड चावल में कुछ दाने अलग दिख रहे हैं। घबराइए नहीं, एफएसएसएआई के निर्देश के अनुसार चावल में सूक्ष्म पोषक तत्वों को सही मात्रा में मिलाया जा रहा है। इन्हें कहते हैं फोर्टिफाइड चावल। फोर्टिफाइड चावल के दाने, चावल का पाउडर और सूक्ष्म पोषक तत्व जैसे vitamin B12, folic acid और आयरन को सही मात्रा में मिलाकर बनाए जाते हैं। फिर इन्हें आम चावल के साथ एक दाना प्रति 100 दाने के अनुपात में मिलाया जाता है। अच्छा, पर ये बॉल जैसा क्यों हो जाता है? पके हुए चावल में 80% स्टार्च होता है और कार्बोहाइड्रेट की अधिक मात्रा होने के कारण चावल चिपकता है और इसमें लचीलापन आता है। और हाँ, किसी भी तरह के चावल को चिपकाकर इस तरह की बॉल बन सकती है। ये तो आपने बिल्कुल सही बात बताई सर, लेकिन क्या फोर्टिफाइड चावल के रख रखाव और पकाने के तरीके में कोई फर्क होता है? जी नहीं, फोर्टिफाइड चावल के रख रखाव, स्वाद और पकाने की विधि आम चावल जैसी ही होती है। हमें फोर्टिफाइड चावल को अपने रोजाना के खाने में प्रयोग करना चाहिए, ताकि हमें और हमारे परिवार को सही पोषण मिल सके। इसके साथ साथ सभी चावल उत्पादकों को भी फोर्टिफाइड चावल उपलब्ध करवाने चाहिए, ताकि हम सब इससे स्वास्थ्य लाभ ले सकें। आपने तो हमारी आंखें ही खोल दी। अब हम अपने और अपने परिवार के लिए फोर्टिफाइड चावल ही लाएंगे। Food Safety and Standards Authority of India द्वारा जनहित में जारी।